काजल, काजल। हाँ माँ। के हाँ माँ? कोठाणा हो रहा है, देखिए, हैं? काम कौन करेगा? तो के हो गया माँ? इतनी रुक्का पुकार क्यां तै हो रही है? आराम तै भी तो बात कर सके है ना। तू तो चुप हो जा। जिसी आप बेलखणी है ना, उसी इसने बना के छोड़ी है। कुछ तो सोच लिया कर माँ, तेरी जामोड़ी हूँ मैं। तू इसकी कित होती, तू कदे मेरी ना होई। जिसे लखण सै ना, उसे बेरा लाग रहे मन्ने तेरे। ना तो कदे तन्ने अपने उड़े ढूंढ में काम करया अर ना इसने करण देवे तू। क्यां तै काम ना करया, अगला का काम करवाने का ढंग कोन्या था। जीजी। राण दे तू। तू ही तो साथ कोन्या दे रही, जब तो अगले इतने सर पे बैठे हैं, वे ना वे बोल जा के। मैं साथ ना दे रही, तेरे बरगी का मैं साथ दूं भी कोन्या। अरे मन्ने दुख है, मेरा बाबू कोन्या। ठीक सै, मैं तो कति मेरा माँ बाप की कर राखी, तो होई ना होई बराबर है। मैं नू चाहूँ, देख के ये दिन ना देखने पड़े, वो पहला ही ऊपर चला गया। ठीक है? हाँ, चला गया ऊपर। तो मार दे ना, दे दे ना घेटी में गूंठा तू मेरे। क्यों मेरा बस चल जा तो, मेरा बस चल, तेरे घेटी में गूंठा दे। हाँ, मार दे फिर। तेरी कोचिंग काचिंग सै ना, उड़े चली जा, जा। मेरा मन्ने ट्यूशन पढ़ाओ, के करे तू? मजबूरी है ट्यूशन पढ़ाना, ठीक सै? कही है, कही है तेरे तै मजबूरी है। और क्या करूं? मैं अपने आप पाल लूंगी, अपने सब क्या है ना। तू चली जा अपने ढूंढ में, जा। अपना खातर लाग रही हूँ, लात घूंसे ना खाए जा किसे के। हाँ, ना खाए जा, तू सै लात घूंसे जोगी। हद होगी माँ, पहले तो तने आड़े आले पड़ोसियां के बालक अच्छे लागे, इब तने वे अच्छे लागे। तने किसे में बुराई दिखे तो सिर्फ अपनी औलाद में। पेट पाड़ के जाम रखी है, तेरी हर एक सांस का बेरा मन्ने, तू कड़े लेवे अर किस बड़े लेवे है। एक किल्ला डिगा के तो डिगाई थी, फिर आड़ गड़ जा हाँ कने, डिग क्यों ना जाती इस घर तै तू? वो किल्ला डिगा के जिंदगी सुधारी कोन्या, नरक में गेरी हूँ तने। आई बात समझ में? चली जा, नरे रुपया खो कर रही है, तने बेरा ना के कमाई सै आड़े। दळन लाग रही छाती ने तू। और तू, हैं? इस्से के नक्शे कदमां पे चालेगी के? बसा लिया तने तो अपना तो उजाड़े बैठी सै वा। तो और उस्से के नक्शे कदमां तू चाल के उजाड़ लिए। मेरी तो सुन ले, मैं के कहना चाहूँ हूँ। के सुनूं तेरी? तबीयत खराब हो रही थी, रात ने लेट सोई, आँख कोन्या खुली, सारा काम कर जाऊंगी मैं, थोड़ी लेट चली जाऊंगी कोचिंग पे। ना, मैं कर लूंगी, थम तो पढ़ लो, एक बार ट्यूशन फोकस है और तू तेरी कोचिंग पूरी ना होती, मन्ने रूंद दो थम सब क्या है मैं। तो माँ, काल ना अपना ही तो भला होगा, मैं कुछ पढ़ लिख के बन जाऊंगी तो। ए, हो रहा है भला, मैं तो ई भले तै छक ली। तन्ने बेरा ना गाल में मन्ने के के सुननी पड़ रही है, पर थारा के है, थारे तो छाती पे कुछ सांप लौट रहे हैं। ईब साल 6 महीने सुन ले, फिर जिंदगी भर बड़ाई सुनेगी। साल 6 महीने में तो मैं ऊपर जा लूंगी, फिर सुनने ना देख ली कौन बचेगा। ठीक, हाथ जुड़ा लो मेरे तै तुम। हाय पुष्पा। हाँ कोमल, ठीक सै? हे, मैं तो ठीक सूं। तेरे घर ना आऊं थी बेबे मैं तो। के बात होगी? हाँ, तू बात भी मेरे तै बुझे सै। वो थारला छोरा फोन क्यां तै कोन ठांदा बेबे म्हारले छोरे के? तन्ने तो बेरा है, मेहनत मजदूरी का तो करके खा है। किते काम पर ना उठण पाया होगा फोन। ईब क्यां ने फोन उठे थे, ईब के थमने जरूरत सै? जरूरत तो हमने सै, थारी साथ दी होगी टाइम पे हमने। ये साथ दी तो हमने नाटी थोड़ा ना है, अगर तेरे रुपये ना देंगे, लिए हैं तो जीजी वो बात दें भी गे। हमने चिंता है तेरे ते तो फालतू, हमने तेरे ते रुपये देने हैं, तन्ने तो होनी ही ना चाहिए इतनी। ना, ना, मन्ने क्यां ने चिंता होवे थी। बेबे, एक बात तो सै, रपिये दे तो द्यो, लेकिन है ना, कति भिखारियां की तरियां रपिये मांगने पड़े सै। म्हारे तो हाथ में कटोरा आ रहा सै, थारा आगे पीछे हांडे जावां हमी। ए जीजी, तू इतनी क्यां ती बोले है? देखिए, इज्जत सबकी होवे है, और हमने भी रपिये ले लिए, तो हम देण ने थोड़ा ना नाट्या। हाँ जीजी, मेरा हिसाब किताब थोड़ा गड़बड़ा रहा है, और होंगे जब मैं दे दूंगी तन्ने रपिये। तेरा हिसाब किताब कदे बणे भी कोन्या। तेरी बहू पढ़ण लाग रही, वे रपिये कित आवे सै, और तेरा हार सिंगार तो देख ले, ये भी तो कितने रपिये आंदे होंगे। देख जीजी कोमल, बहुत बोली, जितनी बोली है उतनी मैंने सुन ली। और ईब है ना, फालतू ना बोल जाइए, रपिये ले रखे हैं तेरे धोरे, मोल ना ले रखी तन्ने मैं। हाँ तो रपिये देवेगी तो चुप होऊंगी, बोलण ते भी गई के मैं? और मेरी बात सुन ले, ईब तक तो मैं तेरी बड़ी शर्म कर रही थी, एक महीने का टाइम दूं सूं, मेरे रपिये आ जाने चाहिए, ना तने बेरा सै, एक मिनट में रैली काढ दूंगी मैं तेरी। हाँ, वो तो तेरा बेरा है, जब ईब ना शर्मा रही तू, रैली काढण में के कसर छोड़ेगी? शर्माना तन्ने चाहिए ना कि मन्ने। फिर बेशरम तू हो रही सै। फिर आराम तै तेरे तै कह दी ना, सारे ढाल मैंने तेरे तै बात करके देख ली, पर तू मानती है कोन्या, तो ना मानती तो फिर मन्ने अपनी आली पै आणा ही पड़ेगा जीजी। नू बता, तेरे कितने दिन हो गए, तू अपनी जबान पे कदे रही सै के? अपना आली पै आणा पड़ेगा। आइए एक बार अपना आली पे, ले तेरा काढूं जुलूस गाम में। ना वो तो तू काढ देगी, दबवार हो रही ना तेरे रुपये, पर इतनी भी कोन्या हो रही, तू मेरा जुलूस काढती हांडै गाम में। तू रपिये दे अर फिर बोलिए, समझ गई ना? फालतू बोलने की जरूरत ना सै। तेरे जिस दिन रपिये दूंगी ना, उस दिन तो तेरे सर पर नाचूंगी, ठीक सै? रहण दे, तेरे बरगी नरी देखूं मैं सिर पर नाचण आली, समझ गई? अर बात सुन ले, मेरी छोरी पढ़ेगी अर मेरी बहू नौकरी लागो, किम्मे हो, तेरे रुपये तेरे मुंह पर मारूंगी मैं, ठीक सै? ए बेरा नी वो कद दिन आवेगा जो मेरे रुपये मेरे मुंह पर मारेगी। एक महीने का टाइम सै, याद राखिए इस बात नै। हाँ, हाँ, जा, दे दूंगी। इसने ना शालू ने, इसने नाश ठा रख्या घर में। पढ़ा ले, पढ़ा ले, पढ़ा ले, मेरी इसी तिसी करवा दी। जब या लुगाई फालतू बोलगी, ना इसका मेरे स्यामी बोलण का ब्योंत देख लूंगी। पहले तो इस शालू ने समझाऊंगी मैं। मिस्त्री, माड़ी नीत करिए कानी बनाण में। अर आड़ै टैल लागेंगी, झाड़ू मार दिए, कदे नुए कर दे चिकनी। लो मिस्त्री। हाँ, माड़ा मसाला क्या का बनाया था यो? हाँ भाई। राम राम भाई। राम राम। मसाला चार एक का बन गया भाई। ठीक सै फिर तो। सुणा ऋतिक। भाई, वो न्यू कहूँ था, थोड़े एडवांस मिल जाती। कितने के भाई? अर कत्ती? नीत तो थारी सै कोनी काम करण की। जब यो ठेका उठ्या, कै दिन का नाम लिया था? एक महीना नाम लिया था, महीने तीन हो लिए इब आड़ै। कड़ कड़ ती भुगतूं भाई थमने मैं। भाई साहब, काम तो करण लाग रहे हैं, अर हमने के बेरा था यो इतना सारा काम है 3 महीना में होगा। जै इसा ए काम होवै ना, तो मन्ने किमे ना काम की जरूरत है। मेरी तो मजबूरी फंस रही है, यो त्योहार चाल रहे हैं माड़े, सारे लेबर जा रहे हैं, ना तो हमने कौन राख के राजी सै। भाई साहब, कोई ना, जल्दी जल्दी कर लेंगे काम, निपटा देंगे इसने तो। कर लिया था हमने जल्दी। कोई ना भाई साहब, थोड़ी दे देते एडवांस, घर ने थोड़ी दिक्कत सी चाल रही थी ना, मैं मांगता भी ना। किसके घर ने कोनी भाई दिक्कत है? दिक्कत तो मेरे घर ने भी है। इतना रुपया ला के ना यो मंदिर बनवाण लाग रहा हूँ, और ऊपर तो थारे बरगे आके ना दूसरे दिन दिए भाई एडवांस, दिए भाई एडवांस। भाई साहब, मांगता भी ना, मेरी माँ की तबीयत खराब हो रही है। ठीक सै, माँ के जिक्र करके ना ले जा रुपये। कित्ते माँ बीमार कोनी करया, कड़ै गुल शराब पींदा हांडेगा। ले जी एक भाई, काम निपटवा ले पहली। ठीक है भाई साहब। ठीक है। आ गया? हाँ माँ। को ढाणा हो रहा सै, 4 बज रहे सै। धूप खाण तो टाइम पा जाया कर। माँ, थोड़ा सा काम रह रहा था, मैं न्यू सोचा सारा करके फिर घर ने चला जाऊँ। और ऊँ भी आज 4 बजे वो ठेकेदार आणा था, तो उस पर थोड़े एडवांस चाहिए थे मन्ने। एडवांस? एडवांस क्यां ती लेणा था? माँ, वा कोचिंग पर जा है ना, तो उस पर किताब कोन्या। और ऊँ जाए तो के फायदा मांगे किताब, ब्याह तो काम चला रही वा। अच्छा, यो एडवांस उस बन्नो खातर लेवै है, हैं? दिन रात हाड काले करे तू, हैं? गधे की तरियां लदा लदा हांडे तू। क्यां ती? उसकी किताबां ती? राण दे तू, यो काम मैं नहीं होण दूंगी। माँ, इतना खर्चा लागण लाग रहा, थोड़ा खर्चा और सही। अर भगवान ने सुण ली, नौकरी लागी, तो अपणी ये जिंदगी सुधरेगी। कितना दिन ना सुधरे, अर कितना वा नौकरी लागे ना, हैं? तू कितनी किताब देवा ले, कितना किम्मे कर ले, नौकरी के धर पड़ी हांडै है के जो उसने मिल जाएगी? साहूकारां की औलाद भी घरां बैठी सै। पर मेरे तो एक बात समझ में ना आती, या जो छोरी सै ना, या शालू सै, या चढ़ा रही सै उसने, भगवान ने दो औलाद दी, दोनों के दोनों निकम्मी, माँ। दोनों उसे की गुलामी करण लाग रहे सै। माँ, क्यों सारा दिन कलह राख्या करे? जो होगा वो देखी जागी। अच्छा। अरे मैं कमाण लाग रहा हूँ ना मैं। ओ जोरू के गुलाम, मेरी कलह दिखे है, तन्ने राज सिर की बात कह दूँ तो मैं कलह करूँ हूँ। मेरे रुपये काढ, कै रुपये ले रहा, काढ के दे मेरे हाथ में धर। माँ, छोड़ न, के करेगी तू रुपया का? ल्या दूंगा उसकी किताब, पढ़ लेगी वा भी। ओ भाई, राण दे, यो ज्ञान है ना अपणे धोरै राख, और तेरी लुगाई अपणे धोरै राख लेगी। तन्ने नू बेरा है, घर का खर्चा मैं क्यूकर चला रही हूँ? किसे के तो चीनी मांगू हूँ, किसे के तो पत्ती मांगू हूँ, घर घर हांड हांड कर काम चला रही हूँ, हैं? ये दो टूक मिल रहा ना, मन्ने बेरा थमने क्यूकर मिल रहा है? और रुपये काढ दे ना, अच्छी बात नहीं होगी तेरे ते। ले। ले आओ किताब, चल रोटी खा ले, हाथ मुंह धो ले। रोटी खाण के काम तो ना करे तन्ने। हाँ, मेरे ते जबान लड़ा ले, मैं धरूंगी इसके बन्नो के हाथ में रपिये। लिया है क्या रुपये? लेके तो आया था। फिर ला दे दे। तन्ने बेरा कोनी के, इतनी कलह करे माँ, 70 काम हो माँ ने भी, तेल, चीनी, सामान लेणा होगा, माँ ने ले लिए वे। फिर वे रुपये तो मन्ने अपने खातर मंगाए थे, किताब नहीं लेके आनी, वे क्यों माँ ते दे दिए तने? हाँ तो मैं के करूँ? अर माँ भी इसे जिद पड़ रही है, अर माँ ना चाहती तू आगे पढ़े। तो श्याणा, माँ के चाहण ना चाहण ते के होवे है? थम तो चाहो ना मैं आगे पढ़ूं, मैं तो चाहूँ ना मैं आगे पढ़ूं। अर इतने दिन की मेहनत सिर्फ 2 महीना बाबत मैं पाणी में ना मिलाणा चाहती। ईब आ जा मेरे पेपर। ना थम बढ़िया भाई, सारा दिन तो मैं काम करूं, दिहाड़ी पे जाऊं, थमने बेरा रुपये की ढाल कमाए जा हैं, भूखा प्यासा घर नै आऊं, आते माँ सुनाण लाग जा है, तेरे धोरै आऊं, तू सुनाण लाग जा है। थमने किसे ने मेरी फिक्र है के ना? थारी तो फिक्र है मन्ने, जबे तो इतनी मेहनत करण लाग रही हूँ। बस मैं नू कहूँ, मेरा ईब साथ दे दो, मैं आगे जाके थमने नू भी ना कहूँ कि बाहर जाके कमा लो, मैं इतना कमा दूंगी। तो तेरे खातर ही तो लेके आया था मैं, माँ ने खोस ली तो मेरी क्या गलती है उसमें? तो थम समझाओ ने माँ ने बिठा के ने कि अगर इतने दिन पापड़ बेले हैं तो 2 महीने और सही। और आगे आगे तो मेरे फिजिकल भी आण हो रहे हैं, मन्ने उनकी भी तैयारी करनी है, एक्सरसाइज भी करनी है, और फिर उन चीज़ां की तो डाइट भी अलग होगी। आपने थोड़ी सी मेहनत तो और करनी ही पड़ेगी। ना सही, थमने उरे 56 भोग भावे हैं, अर मन्ने दो टूक भी कोनी खाण ने शांति ते। और किमे बात कोनी श्याणा, थारे में थारी माँ बोलण लाग रही है ना। आज ते पहला तो कदे कोन्या कही, अक नू मत ना करे, नू कर ले। और एक बात बताऊं, संघर्ष करे फल मिलेगा। जै नू सोचोगे ना, आज 1000 कमा लाया, आज के आज बरत दूं, तो काल का के बेरा, काम मिले ना मिले। आज थोड़ा सा फालतू धन ला लो, थोड़ी सी फालतू मेहनत कर लो, आगे फल मिल जाएगा। मैं तो मेहनत करने लाग रहा हूँ, अर मेरी मेहनत ते 500-700 रुपये आवे हैं, अर उसते यो घर का काम चाल सके है, अर वो भी किसे ने ना दिखते। तो मैं नू, यो आदमी है, कोई कुछ करना चाहवे तो करने ना देवे। के करे भाभी? कुछ नहीं, आंवले सुखाऊं थी। हाँ, तो आंवले सुखाओ, टाइम देख, 9 बजण ने हो रहे हैं। के बात, कोचिंग पर नहीं गई इब तक? ना शालू। क्यों, तबीयत तो ठीक है? तबीयत तो ठीक है, तबीयत के तो के हुआ था। फिर क्यों ना गई? तेरी माँ ही ना जाण दे रही, इसे पां लगा रही है। जणु मैं बिराणी हूँ, बहू भी कोन्या हूँ इस घर की। ए तो बावली, तू माँ की छोटी छोटी बात क्यों बुरा मान्या करे? वह बड़ी बडेरी हो रही है, उनने कोन्या बेरा अक पढ़ाई लिखाई की के कीमत है अपनी जिंदगी में। वे तो नू सोच रही है, गरीब घर में जामे हाँ, गरीब में रहे हाँ, आगे भी गरीबे रवांगे। पर उनने ना बेरा, शिक्षा है ना, बड्डा ते बड्डा मुकाम हासिल करवा दिया करे। अर तू क्यों बुरा माने है? अपना काम पे ध्यान दे। काम पे तो ध्यान जब दूं ना जीजी, जब कोई मेरा साथ देवे। इस घर में कोई मेरा साथ ही नहीं दे रहा। मैं तो चाहूँ हूँ पढ़ लिख के ने अर इसा नाम रोशन करूँ कि सारे गांव वाले नू कहवें, अक फलाने की बहू ने यो मुकाम हासिल करया है। पर के करूँ, ना तो माँ मेरा साथ दे रही, अर थारा भाई भी तो नू कहण लग गया सीधा ही, अक मेरे धोरे कोन्या रपिये, माँ ने ले लिए जितने थे। मन्ने मेरी किताबां खातर रपिये मंगाए थे, वह भी कोन्या दिए। बता, किताबें नहीं होवेंगी तो मैं पढ़ूंगी कित तै? इब दूसरे की भी मांग मांग कर रोज ना पढ़ सकती। अर तन्ने भी अच्छी तरिया बेरा है, इस गांव में कौन कितना पढ़े है। एक वा जीके की बुक मिल्या करती, इब तो माँ बाहर भी ना जाण देती, वा बुक भी ना ल्याण देते मन्ने। बता कित तै पढ़ूं, फोन मेरे धोरे है कोन्या। अच्छा, तो ये भाई भी माँ की मानण लग गया, वो भी पैसे देण तै नाटण लग गया। उसने शर्म कोन्या आती? अरे तड़के तू कामयाब होगी तो उसे का तो नाम होगा, उसे का तो घर सुधरेगा। उसने तो सोचनी चाहिए ना ये चीज। ना जीजी, आखिरकार तेरा भाई भी तो तेरी माँ का ही छोरा है। मेरा तो लोग बाद में बण्या है। अर जुकर माँ कहेगी चालना तो उसने भी न्यूए पड़ेगा, और आखिर में तो मन्ने भी न्यूए चालना पड़ेगा। इब तक तो तन्ने मेरे ते ये बात बताई है, अब ये माँ बेटा के चाहवे, तू मन्ने अपनी बता, तू के चाहवे है? मैं नू चाहूँ हूँ, अपनी या जो गरीबी है ना, या कती जड़ तै मुक जा। मैं नू चाहूँ हूँ, मैं पढ़ लिख के ने अर इसा नाम रोशन करूँ कि आगे कोई अपनी बहुआं ने, छोरियां ने नू ना कहवे कि थम पढ़ो मत, बल्कि नू कहवे हम कर्जा ठा के पढ़ावांगे, आगे तार दियो। तो मैं भी यही बात कहूँ, चाहे हमने कर्जा ठाणा पड़ जियो, तू पढ़। अरे के हो गया, खर्चा की तो बात है, इतना तो मैं ट्यूशन देऊँ हूँ, बालकां की फीस आ जाए, मैं 5-7 हजार तो बने जाए, मैं तन्ने दे दूंगी, तेरा आराम से कोचिंग का अर किताबां का हो जाएगा। जीजी, तू के के करेगी? चल, इब तो मन्ने तू खर्चा दे देवेगी, आगे जाके मेरे फिजिकल भी आवे हैं, मन्ने एक्सरसाइज भी करनी है, उस हिसाब ते डाइट भी लेनी पड़ेगी। दो रोटियां ते तो एक्सरसाइज भी ना करी जा मेरे ते, हाँ, तो तू कमजोरी आओगी। तू क्यां ने खाई? तू वह बात मेरे पर छोड़ दे। तू सिर्फ इतना फोकस कर, अपनी किताब, अपनी कोचिंग और अपना स्टेडियम। आगी बात समझ में? हाँ, मैं अपने आप देख लूंगी। और भौंकण दे इन्नै, भौंकी जांगे माँ बेटा। माँ कुछ कहेगी तो जीजी? कहण दे, माँ तो मन्ने भी कदे तै कहती आई, माँ नै तो उनमें भी कमी ना दिखती। अर जिस आदमी दारू पीवे, सारे बैल करे है, उस आदमी कै मैं ब्याह दी, आज भी उस्से की मेर लेवे है। जो आदमी रात नै 11 बजे मन्ने हाथ पकड़ के घर तै काढ दे है, फिर भी माँ उस्से की मेर लेवे। तो के कहणा माँ का? ठीक सै, बोलण दे माँ नै। आगी बात? जा खड़ी हो ले, हो ले तैयार, 500 रुपये पड़े हैं मेरे पर्स में, वे ले जा, किताब आ जाएगी तेरी, जा। ठीक सै। जा दिखा। चाचा, राम राम। राम राम सालू, आज बेटा। आज घर आए हो के? हाँ। मैं तो भाजदी सी आई थी, मैं बहन चाचा तो खेत कान चला जाया करे, पंचायत कान चला जाया करे। ना, आज उरे था। अच्छा। उठे क्यों, फोन फान आया बेटा? हाँ चाचा, तमने के बेरा कोनी, तो क्या ना फोन करें थे, के बेरा कड़ै हांडदा होगा अगला। बेटा, अक्कल तो ला दूं मैं उनके, फिर मैं भी अपनी शर्म नै डटिया हूँ। या तेरी माँ तो अपने पायां पै कोनी है। इब मैं किमे उठ कर आऊँ फैसला, या पाछे फिर अलबाद कर दे तो मेरी तो बेइज्जती हो जाए, मैं तो उठणा महाभारत हो जाएगा। चाचा, मेरी माँ तो नू जोर कोना दे री अक अगले तै समझाया जा, बुझाया जा, वो मन्ने लेण आओ। मेरी माँ तो इस बात पर जोर दे री है अक मैं झोला ठाऊँ और बिना ही बुलाए उड़े चली जाऊँ। इब नू बताओ चाचा, रात के 11 बजे मार कूट के उस आदमी नै मैं घर तै काढ़ी थी। आज बिना ही बुलाए जो उसके दरवाजे पे जाके पड़ूंगी, वो क्यूकर इज्जत करेगा मेरी? अरे बाप तो मरया है मेरा, भाई, माँ, घर कुणबा तो है ना। अरे इस टाइम पे मेरा किसे ने साथ ना दिया। बेटा, जाणा तो सारी सां, और तेरी माँ ने इसी माटी ले राखी है, साबत कुणबा भी एक ओड़ ने बैठा दिया, अब किसे की मानती तो कोनी है। हम भी मजबूर हो रहे सां ना, छोरी के हमने के सुहा हो सै घर ने बैठी नू, और कद ताईं देखे जावांगे। चाचा, मैं तो के कर दी थक हार के, यो ट्यूशन शुरू करया था, मखा माँ रोज झिक झिक करे है, मैं खर्चा कित तै ल्याऊँ, छोरी घरां बैठ गई। मखा मेरा खाण पीण का खर्चा तो चालेगा, इन्हें नू ना लागेगा। यूं भाभी की पैड़ दबा ली है, बेचारी पढ़ण लिकड़ी थी, म्हारा ही घर संगवाण खातर पढ़ती होगी। और ना उसने के जरूरत थी बता? दुनिया की बहू बैठी खावे है, तोला कोना लगाते, के उसका जी ना करता अक वा भी कमरे में बैठी बैठी ऑर्डर चलावे। फिर बेचारी सवेरा लिकड़े, काम करके जा, फिर वा पढ़ण जा। ये भाई तै नू कह दी, बोले इसती खर्चा नहीं देगा। उसका के जोर पड़े ही, भी इतना खर्चा ला रख्या सै। अच्छा है, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी तो घर का एक तो काम करेगी, घर का नाम ऊंचा होगा। उन्हें कुण समझावे चाचा ये बात है? इसका दिमाग कित जा रहा है? वो रिंगट ने मिलण दे, मैं समझाऊंगा उससे। वो भी के जड़ तै नाटे सै। जड़ तै नाट गया जमा। जब फिर थारे धोरै आई, मखा यो मेरा ट्यूशन टाशन दे, इस तरह तो उसका खर्चा चल जाएगा। ये आगे नू है, फिजिकल होगा तो खर्चा घणा लागेगा। तो तुम मन्ने 50 एक हजार रुपये दे दो ना। कोई बात कोनी बेटा, ले जाइए। हाँ, मैं उसने दे दूँ, किस पर मांगेगी ना बेचारी वा। ना, वा किस पर मांगे थी, सोचनी तेरी माँ ने चाहिए। वा है बेकार में वो कर रही सै खामखा। तेरी चाची धोरै आ जाइए, दिन में बैंक में तै कढ़वा के घर ने धर दूंगा, ले जाइए उस पर। ठीक सै चाचा। ठीक। फिर। बेटा, तू वैसे समझदार, और ये बहू छिप जाएगी, इनका भी उद्धार हो जाएगा। और पैसा की टेंशन में ना लिए, और की जरूरत पड़े ना, नौकरी लागे सै तो मैं आप कर दूंगा, तो मेरे तै बता दिए एक बार। पक्का बताऊंगी चाचा। हाँ। चाचा, मैं तो नू ही सोचूं, ज्यूकर मेरी खराब माटी हो रही ने, इसकी ना होए। ना छोए, वो बहू भी मेहनत करे सै यार बेटा, तन्ने के किमे ऊंच पणा वो कर रख्या, तन्ने भी अपनी जिंदगी संभालण लाग रही, उरे पढ़ा लिखा के अपना खर्चा काढण लाग रही। और बता, तन्ने के बिगाड़े है, तेरे कर्म में माड़े थे, वो इसा मिल गया। वो ही बात हो जा चाचा, बाप रहे न इतने ठाड रहे, अर बाप ना हो ने, जब बालकां की ठाड हटे जाए। हाँ, ये अच्छा है बेटा, तेरी माँ इस चीज ने सोचती कोनी, अरे सिर पे बालकां के बाप का हाथ कोनी, और फिर यही लाडली लखने चलावे, डूब के मर जाना चाहिए। चाचा, सांझ ने आऊंगी मैं। हाँ, ठीक, ले जी तेरी चाची, मैं लिया के धर दूंगा घर ना। ठीक। देख लो भाई, नू कह है, छोरी काम ना करती है, छोरी अपना उरे भी बसा रही सै, करण लाग रही काम, ये मिल जाए इसा रिश्तेदार तो के करया जा। और घर की कितनी सोच करण लाग रही, पता ना इसने के जरूरत थी रुपये मांगण की। काजल, कित गई या? हाँ जी। हाँ जी, तो ठीक सै, के पहर रही है तू यो? मन्ने ग्राउंड पे ले चलो, प्रैक्टिस करके आणी है। दिमाग कित गया तेरा, खत्म हो गया के? खत्म क्यों हो गया, भूल गए के? एक के महीना रह रहा है, फिजिकल आण हो रहे हैं मेरे। मैं ना लेके जाऊं कित्ते भी। क्यों? अरे अपना इन्ने बदल के रोटी बना दे मेरी। रोटी तो आज आके ही बनेंगी, और आके भी के बनेंगी, आज आपने काम पे ना जाणा, छुट्टी ले लो। पागल हो रही है के? मैं घर में बैठ जाऊंगा, फिर घर का खर्चा के ढाल चालेगा? श्याणा, खर्चा तो जी ढाल इब ती चाल रहा था ना, नुए आगे चाल जागा, दाणे खत्म कोन्या हुए। पर मैं एकली चली गई ना आज, तो गाम राम नू कहेगा, अक देख कती पूछ ना कर रही, एकली हांडे है। मेरी बात सुन, ना तो मन्ने तेरे चौचले समझ में आते, अर ना मैं तेरे साथ जाऊं। तन्ने रोटी देणी हो दे दे, ना मैं भूखा भी चल्या जाऊंगा। अर काल नै उसने और कोई राख लिया काम पे, अर फिर मैं? तो फिर नू तो देख ल्यो, मेरी इतनी महीने की मेहनत नुए बेकार चली जाओगी। तो मन्ने तेरे ते पहले भी मना करी थी ना। तो थमने तो मना करी थी, जब मेरी इस काम में लगन है तो क्यों ना करण दे रहे? अर जै आप मेरा साथ ना दोगे तो कौन देगा? बता, किसने कहूँ मैं जाके नै मेरी गेला चालो? तो नू भी तो देख ले, माँ ने भी तो पसंद कोनी तू बाहर जा है। तो माँ ने तो नू भी पसंद कोनी अक मैं घर में भी क्यों रहूँ हूँ, घर ही छोड़ा होगा के मन्ने मेरे? चाल ना श्याणा, थारे ते तो सब किमे कह सकूँ मैं, और किस ते कहूँगी? ठीक सै, रोवे ना, पर मेरी बात सुन, ग्राउंड में तो लेकर नहीं जाऊंगा, उठे 70 बालक पावेंगे, के कहेंगे वे, कॉलोनी में चालिए, उठे कर लिए रेस। मन्ने तो श्याणा प्रैक्टिस करनी है, चाहे थम किते ले चालो। ठीक सै, तो चाल। गाम और ल्याके बिठा दिया मैं खामखा। अरे यो किधर ती पड़वाण ला रहा है भाई? हूँ तो सिक्योरिटी गार्ड ने बैठा रही है। अरे अमित। ऋतिक, सुणा दे भाई, क्या हाल है? भाई बढ़िया, सुणा दे, आजा बैठ। के करवा तू भाभी, के एक्सरसाइज लाग रहा करवाण? अरे किम्मे ना भाई, फिजिकल है तेरी भाभी का अगला महीना में। तो भाई थोड़ी रेस रास मारण लाग रही है, इसकी तैयारी हो जाती। क्या के झंझट में पड़ गया तू? ये लुगाई नू बात अच्छी लागे है, घर ना काम करदी अच्छी लागे है। ठीक सै, चार माणस देखेंगे, के कहेंगे तन्ने काल नै, रह जाएगी तेरी इज्जत है? किम्मे कोनी यार, थोड़े दिन की बात है। अरे किम्मे थोड़े दिन की बात कोनी, तन्ने लागे है ये छोटी मोटी बात है। जब मान के चाल, नू बाजे गई ना तो फिर समझ जागा, इतना समझाऊंगा। और फिर एक बात और बता दूँ, तू सारा दिन कुंडी गेरे, दिहाड़ी मजदूरी करे, 500-700 रुपये कमा के ल्यावे तू, उनने या खा जाएगी, उन तो सदा भी कोनी है रे। अब फिर घर ने बहाने चालेंगे इसके, पाँ दुख है, सर दुख है, ये दुख है, वो दुख है। आगी बात समझ में? घर ने दुखी कौन होगा? तेरी माँ। क्यों दुर्गति कर रखी बूढ़ी लुगाई की तने? शर्म कर लो किमे, आवा कोनी आंदी। अरे एक बात और सोची है, इसी तो गाम की छोरी भी ना हांडदी, जिसी सुथनी परी हांडण ला रही है। ठीक सै, के इज्जत रहेगी तेरी गाम में? अरे नहीं, नू बता दे भाई, तू के चाहवे है, वा बता दे। हैं? अरे क्यों तू बाप की इज्जत ने मिटाण ला रहा है? उसने तो बेचारा मर गया हो, इज्जत नीलाम नहीं होने दी उसने। हैं? कित चाल पड़ा बे? भारी लगी बात ये कह दी तो। रुक। तो वा इज्जत घर कौन पागी? ताऊ भी हो के गया? ओ तेरी का, पूरे नखरे झाड़ आया तो भाई, इसका काबू में कड़ा होया। चालण लाग रही हूँ, छोड़ दे मेरा हाथ। इससे कभी ना आवे। माँ। क्यों रही हो? माँ, माँ कित है? माँ तो आड़े है, के रे? के आ गया रे? क्या हो गया? इसने मेरी बेइज्जती करवा दी सारा गाम में। यो के पतलून पहर के जा रही है? कित लेके जा रहा था इसने तू? ए माँ, एक्सरसाइज खातर गई थी तो यो पहरेगी और के पहरेगी? वो तो पर चुप रह। तू तो भौंके ना। कड़े गई थी ये पहर के ना, हैं? बेशरम है, बेहया, कित गई थी? अरे उठे बैठे था अमित, आके इतना बुरा बुरा बोल्या है। अब तो क्या हो गया? तेरा जबान ना थी, तू कर दे यार मुंह बंद, किमे गलत जा रही है? तेरा मुंह बंद हो जाएगा। माँ! बोल मना फालतू, मन्ने बात कर लेने दे। के मुंह ना बंद कर लूं? तेरा किमे बेजा में पड़ा है? तू के बोलण लाग रही है? तू के कहण लाग रही है? इसका साथ देने की बजाय तू इसने और भड़काण लाग रही है। मैं तन्ने कहूं, तू तो सांस मत पाड़, ना जबान काट कर तेरे हाथ में दे दूंगी। और तू के चाहवे है? जीण देगी के सुख का सांस लेण देगी? कित गई थी तू? अरे माँ, मैंने कर के दिया ऐसा? प्रैक्टिस करने गई थी, ग्राउंड में गई थी, और प्रैक्टिस तो करनी पड़ेगी, के भी ना रह रहा है। तू एक दिन प्रैक्टिस पे गई है और जबान तेरी इतनी चालण लगी। बेशरम, के कर के मानेगी तू, के कर के मानेगी? हैं? तू के कर के मानेगी घर में, किमे आण देगी कि ना आण देगी, न्यू बता दे। बता दूंगी मैं। चली जा ते। चल, ये एक बार मैंने चढ़ लेण दे। रुक जा माँ। बेशरम। तू निकम्मे हरामजादे, तड़के उसने लेके लिकड़्या, मेरा मुंह जब नहीं फूक दे, उसका मुंह जब काला कर दूं मैं। हरामजादी किते की। माँ रोण लागी वा, के करता फिर मैं? अरे नाट्या भी बतेरा था मैं। निकम्मे, आज रो के हाँ भरवाई है, तड़के और क्याहें की हाँ भरवागी, और तू इसकी कहण पुगाए जाइए। मेरे तै पूछ कर ना सारे काम करेगा, आगे तै बता दी तेरे ती, ना तन्ने भी धरती पर तै खोदूंगी मैं। ठीक सै माँ। क्या ठीक सै? और उसने पढ़ाऊंगी मैं ठीक। भाभी, रोवे क्यों है? तो रोऊं ना तो और के करूं? सिर फोड़ूं अपना जाके ने? देख लिया होगा तने घर का माहौल है। रुपये तू देण लाग री, मेहनत मैं करण लाग री, फिर भी इनके किस चीज की आंच आवे है? मेरी बात सुन तू, तू एक काम कर, मन्ने देख ग्या, आड़े पैर ना पड़े, क्यों इनकी सोच इसी है। और अपनी माँ या तो राम के समझाई ना समझे। मेरी एक फ्रेंड है, दिल्ली रहवे, तू उसके धोरे रह ले, उड़े एकेडमी ज्वाइन कर ली, वा पीजी में रहवे है। शालू, किसी बात करण लाग रही है? ये मन्ने गाम के ग्राउंड ती तो जाण भी ना देते, दिल्ली तो क्यूकर जाण देवेंगे? और जब बता दिया ना, तो आंगण में भी जाऊं हूं ना, वो भी जाणा बंद करवा देंगे। वो कहेंगे, "कमरे में ही कर ले जो कुछ करना है।" सुबेरे 3:45 की ट्रेन है, ये सारे उठेंगे ना, इतने तो बावली दिल्ली पहुंच लेगी तू। और इनकी भड़क ना लेवे, इन्हें मैं आप संभाल लूंगी। दो चार दिन मन्ने सुना कर रह जाएंगे, पर तन्ने मन लगा के उड़े प्रैक्टिस करनी है। 1.5 महीने की तो बात है, पाछे अगर भगवान ने सुनी, बढ़िया रिजल्ट आ गया, सबके मुंह अपने आप बंद हो जाएंगे। मैं तो चली जाऊंगी शालू, पर पाछे ते तेरा जीना हराम कर देंगे। ओहो, इब कौन से जी मन्ने जीण दे रहे हैं? जीना हराम तो मेरा कर रखा है बावली, किमे बात कोनी। आगी बात समझ, तू पैकिंग कर और भनक मत ना लागण दी, घणे काग समा बेटा। ठीक से, फिर मैं मेरा बैग पैक करके तेरले रूम में धर दूंगी। हाँ। उसमें तो वो देख लेगा। ठीक से, मेरी खाट पर धर दिए, जा। राम राम भाभी। राम राम देवर, आज यो रास्ता क्यूकर पा गया? बस आ गया था नू मैं। नू तो ना आवे तू, आज तो पहला ना आया। के मना तो किमे तेरे गरज से क्याहें की? मेरा गरज क्याहें की कोन्या, तेरे दिमाग में फतूर बड़ जाए, उसने काढ ले अपना ना। अच्छा, इब तू फितूर बताणा है, मेरे दिमाग में के चाल रहा है? हाँ। तो थमने बताने की जरूरत ना है मेरे ती, मैं बतेरी समझदार सूं। आया बताण। समझदार हुआ ना, तो ये छोरी का ढूंढ बसा दिया, क्यों बैठा रखी है घर ने? अगले तो कहंदी कोना, जमा ए शर्म तार के धर दी। मेरी छोरी। अरे, ये तेरे घर ने रह के अपना ट्यूशन टाशन बालकां ने पढ़ा के जिद खर्चा काढ दी से। मेरी छोरी मेरे घर रह है, तन्ने के मतलब है? पहला ना आया कदे यो शिक्षा बांटण तू, तेरा भाई भी था जब ना बड़्या, ईब किसने रास्ता दिखा दिया? मन्ने सारा बेरा है, ई छोरी ने और छोरे ने थम सर पे चढ़ा रखे सो। और तू लुगाई जात छे, हमने सुननी पड़े है गाम की। लोग तो म्हार तक कहे छे। अपने कान बंद करके चाल्या कर, किसी ने ना कह रखी तू सुने। और म्हारे बारे में तो खासकर कत्तिया मत सुण्या कर। जो सुणनी हो ना सीधी कह दिया कर, अक उसते बात कर ल्यो जाकर, मैं आप सुलट ल्यूंगी। अरे क्यों अपनी शर्म तार रखी से? नुए तो ई बहू के गैल्या पड़ी रहे, नुए ई छोरी ने कोई सका बसाओगी, कोने बसाओ ढंग ते। मेरा कुणबा, मेरा परिवार, मैं क्यूकरे चलाऊं? तेरी शिक्षा तो मैं मानू नहीं, खामखा मुंह ठा के आया है तू, समझ गया? हाँ। और जिस मुंह तो आया ना, वैसे जा सका है। या तो मेरे जचे थी। जच रही है तो क्यों बड़्या तू? पहला कदे ना बड़्या। और मेरे घर में मैं जुकर चाहूंगी ना, उकर सारे रहोगे। ठीक, एक तो वा चली गई, वा आओगी पढ़ के ना, लेफ्टिनेंट बन के ना। क्यां ती रुपये दे था तू, हैं? क्यां ती दे था रुपये? अरे तो तू आवाज मार छन्नी भी कोन दूंगा। वा छोरी आएगी जी दे दिए मन्ने। बात तो आड़े है ना, वो छोरी ने सर पे चढ़ा रख्या से तू, ना तो मुंह ठा के थारे वो हिम्मत कोने इस घर में पां। अरे वो छोरी तो तेरा बसाण की सोच रही है कि इसका भाई का घर बस जा कुकरे, तन्ने तो कहंदा है मैं भूंडा लागू ना और फिर मैं क्यों कह दूं? है, ये जबान कने टेप ला ले और चुप रह। मन्ने शिक्षा ना जरूरत तेरी। तन्ने ये कड़े कर करके तो वो भाई ने ले रही, वो मार करया तन्ने। घणा मत ना बोले नरसिंह आड़े, चुप रह जाइए, चुप रह जाइए आड़े। थारी वजह तो मरया थारा भाई, ठीक? नाम मेरा ले दे। म्हारी वजह तो मरया, वो तेरे लक्षण दिखण लाग रहा, किस वजह तो मरया से? यो कुणबा परिवार मन्ने अपने दम पर चला रख्या है, ठीक? तेरे तो रुपये मांगण ना गई थी, अरे जितने रुपये उन तक फूक रखे से ना, देख लूंगी के लेफ्टिनेंट बन के ना आओगी वा, के कौन सी पढ़ाई पढ़ के आओगी। रोवेगी, इन बालकां की मान लिया कर, किमे ना रोवेगी माथा में हाथ मार के एक दिन। तू बताओगा, तू बताओगा, बालक मेरे से हैं, ठीक? और जुकर मैं रखूंगी ना, नुअर रहेंगे, और वे मन्ने कहेंगे, मैं मान लूंगी। तू तीसरा तेली कौन सा म्हारे घर में बड़ रहा? तेरी या मरोड़े तो तने खा रही है, या तो तने मार रही है, और या मरोड़ भी ना थमने पैदा करी है, या मरोड़ मन्ने पैदा ना करी। या मरोड़ भी झड़ेगी तेरी इतना, और नक्शा भी झड़ेगा। झड़ेगी ना। तू डोलिया में टक्कर मारेगी। झड़ेगी ना, तेरे तो पां पकड़न नहीं आऊं, ठीक? और तू मुंह ठा के आओगा जब आओगा। मन्ने कोने इसी जरूरत तक मन्ने पां पकड़वाऊं, समझी? मैं तन्नू कहूं, बसा ले इन बालकां का, इस छोरी के करके उठे बात और भेज दे, तेरे बस की ना से तो ले हम चले जाएंगे। तू तो राण दे, तू तो उजाड़ के और आओगा। मन्ने जरूरत ना है तेरी। हाँ। और रुपया की सुन ले, मेरे धोरे नहीं मांग लेगा, वो छोरी धोरे ले लिए तू रपिये, जो तन्ने मुंह ठा के दिए सै। रपिये मांगण ना आया, मैं तन्ने नू ए समझाण आया सूं। वो रपिया नै बाड़्या है तू घर में। तू रपिया नै घर में बाड़्या सै। मैं रपिया का जिक्र करया है? रपिया का जिक्र मैं तो करूंगी, इतना सिर पर चढ़ा दिए। तेरे सुहांदा कोनी ना कि मैं आपे ना करेगी, सुहांदा। तो कर लूंगी। जितने तेरी औलाद ना सुहांदा थी, कुणबा क्या सुहाओगा? रहण दे, तू ही घणा बोल लिया है, रास्ता नाप ले जा। आया चाल के म्हारे ये दो जोड़े हाथ में तो नाप लूंगा, फिर याद रखिए रोओगी एक दिन डोलियां में टक्कर मार मार के। मार लूंगी, तेरे घर टक्कर मारण आऊं। अर तू के जोड़ै, कोनी आती तो मैं जोड़ लूंगी। जब कोई म्हारे घर पां ना टेक जाइए। चाल के हमने शिक्षा देण आवै है। आज तो पहला कदे कदम ना टेक्या घर में, देखा है ना इसा शिक्षा मंत्री। ओ छोरा। भाई राम राम। हो रही है भाई राम राम, तेरी माँ ने बुला ले एक बार। फिर छो में क्यों हो रही है? ताई बुला दूँ, हाँ। और छो में भी ना आऊँ, छो आले तो काम थमने कर राखे सै। माँ, माँ। हाँ, के आ गया रे? ताई आ रही है। आए, कद देगी बेबे रपिये तू? बैठ जा तू कोमल। मैं तो बैठ गई, पर म्हारे ते जब उठूंगी, जब तू मेरे रपिये देवेगी। कोमल, जीजी रपिये हों तो तेरे घरां ए पहुंचा दूं है। ये मेरी भी मजबूरी है, रपिये ना बणे अर होंगे जब मैं तेरे घरां ए दे आऊंगी, तन्ने हांडण की जरूरत है ना। बेबे, म्हारे नाम के तो रपिये थारे धोरे कदे होवे कोनी। माणस धोरे जबान नाम की भी चीज होया करे, पर थारे धोरे तो वा भी कोन्या। जीजी, जब सै कोना, रपिये हों तो दे दे हैं हम। धोरे धर के कौन राजी सै, नू बता। थारे धोरे रपिये कोन्या? हाँ, थारी छोरी कमाण लाग रही, और मन्ने तो गाम राम में नू भी सुण्या सै, थारी बहू दिल्ली तक जावे सै पढ़ण खातर। तो जिसके धोरे दिल्ली तक का किराया आ गया, के उसके धोरे रपिये कोनी आवेंगे? जीजी, इब तन्ने कहणा तो के मैं ना चाहूँ थी, इब तन्ने बात ठा दी तो बताणी ए पड़ेगी। इब मेरे तो ऊपर तो होकर जा रही है, मन्ने तो वा भेज नहीं राखी। जो कुछ कर रही है ना, या छोरी घर में नाश कर रही है। मैं इन्हें तो घर ते बाहर ते भी रपिये ठाणे शुरू कर दे। घर कुणब्यां में तो रपिये मांग ले, उस ती भी देण ती। बता, मैं कड़े जाकर रोऊं, कौन सी कूण में टक्कर मारूं? बेबे देख, ये सै थारे घर की बात, हम तो बोलते सुथरे ना लागदे, पर तू एक काम करे ना, छोरी ने सासरा खंडा दे तू। तू के सोचे है, मैं राजी हूँ उसने घरां बैठा के? मन्ने बेरा है मेरी छाती पे क्यूकर मूंद दल रही सै वा। भेजण की कह बे कह ली, कुंडली मारे बैठी हाड़े, लिकड़न का नाम नहीं लेती। मैं किस धोरे जाकर रोऊं? आई, तू तो माँ सै, तेरी ना मानेगी तो किसकी मानेगी बेबे वा? 70 ताने तुड़ा लिए, जब जाण का नाम भी लेती हो तो मेरे सिर पर चढ़े है और तेरे पर मैं बोझ हो रही हूँ, हैं? क्यां ती भेजे है? आगले मन्ने नू राखे, आगले मन्ने नू राखे। इब मन्ने तो साफ दिखे है, या क्यूकर रहती होगी उड़े, और क्यूकर उन्हें राखती होगी। बेबे। छोड़ इब ये बात। क्यूकर छोड़ दूं? छोड़न की बात हो तो छोड़ दूं है। इब या देख, कड़े ते देऊं रपिये, हैं? उन और उधार ठा के ना मेरे सर पर धर दी, वा भेज दी तेरी बन्नो। ए बेबे, मेरी बात सुन, घणी हाइपर तो हो ना, तू है ना बटेऊ धोरे फोन कर ले, उन्हें कह दे ले जाएगा। करणा तो पड़ेगा जीजी यो एक काम, ये मेरी तो चालती ना, ये फोन तो उस्से धोरे करूंगी, देखूंगी ले। ले बेबे, तेरे तो घर की हो जाएगी, सल्ले घल जाएगी। मन्ने नू बता दे, रपिये कद देवेगी? देख, इतना बड़ा बिजनेस तो म्हारा भी कोन्या, जो रपिये पेड़ के लागे सै और तोड़ तोड़ दे देवां। न्यू बता दे, एक जबान दे दे मन्ने, रपिये कद देवेगी? देख कोमल, रपिये तो मैं तन्ने तावली ए करके दूंगी। इब या उसकी निशानी रह रही है, इसने गिरवी धर के न जब तेरा कर्जा तारूंगी जीजी, और तो मेरे धोरे रपिये सै कोन्या। या एक आखिरी निशानी सै उसकी, इन्हें दे दूंगी और तेरे रपिये तार दूंगी। बेबे, निशानी तो और भी बन जाएगी, समझ गई? ये कर्जे आले बाहर आके चक्कर काटे ने, अच्छी बात कोन्या, घर की बेइज्जती होवे सै। और मैं चालूं सूं, रपिये भिजवा दिए। ठीक सै जीजी। माँ, कोई जरूरत ना है निशानी बेचण की, आप तार देंगे, 2 महीना बाद दे देंगे इनके तो। क्यूकर तार देगा? मैं अपने आप ने बेच के तारूं के? इब या ए सै, जो कुछ सै इस चैन ने बेचूंगी, और कुछ रास्ता ही कोन्या। तो मैं जाण लाग रहा हूँ ना, कमाण लाग रहा हूँ। तेरी कमाई तो पूरे ना पाटे, देख लिया, या घर ने ना बैठे है, तेरी कमाई तो पूरे पाट जाए तो। अरे तू एक काम कर दे, वो बटेऊ धोरे फोन कर दे, इन्हें फूक ले, ले जाएगा, या छाती में राज कर रही म्हारे। बेटा रे, ये बात है ना, कति ध्यान तै सुण लिए। इसनै ले जा, अर है ना, इसकी एक नहीं सुनेगा। अर जै, चुप रह। हो रही हूँ कि फोन करके बुलाया है। बुलाऊं क्यों ना? गलती इसकी थी फिर। म्हारे सर पे बैठेगी आड़ै तू। इसकी क्या गलती है? अर चुप रह। रखती है तो। हाँ, तो वाए तो बात तन्नै कहूँ ना मैं, इब इसनै ले जा, अर या उड़ै एड़े तेड़े लावै, जब तेरे काबू में नहीं आवै ना, तो मेरे धोरै फोन कर दे, इसकी देही नै उड़ै बताऊंगी। मैं तो ले जाऊंगा माँ, फिर आ जाएगी या। अपनी गलती ना दिखे के तन्नै कदे भी? मेरी गलती के है? सारी तेरी गलती थी। तेरी जबान ड्रामे कराए। या डंक मारण लाग रही है ना, मन्नै बेरा उड़ै इतनी डंक मारती होगी या। सही नै सही ना कह सकती के, मारे कूटेंगे तो बोलूं तो गी। ना मेरी छाती बैठा लूं तन्नै माड़ा है, हैं? कितने दिन रह ली, मुंह ठा कै आड़ै आ जाए। बटेऊ में अर बेटी में तो बहुत हो जाए, लड़ाई हो जाया करे। पैदा हो रही हूँ इस घर में मैं। फिर पैदा हो रही है, आड़ै बसेगी। ब्याह दी थी अपने घर, क्यों ना बसांती? हैं? किसी माँ है तू? मैं? इन तो इसा तन्नै दे राखी है। हाँ, मन्नै दे राखी है, बोल के करेगी? हैं? मेरे बाल पाड़ेगी के मैं? के कर लेगी तू? छोड़ ना माँ, क्यां तै पीछे पड़ रही इसके? क्यां तै छोड़ दूं बेटा? इसनै बस ले जा आड़ै तै, मन्नै एक मिनट नहीं सुहाती इस घर में। कित जा है? बैठ जा आड़ै, मैं आप खोल दूंगी। बेरा ना उस छोरे तै न्यू कही थी तड़कै के अक ना बटेऊ आवैगा, बेरा ना कड़ै लिकड़ कै जा रहा सै। बैग पैक कर ले अपना। आ गया तू, मिल गया टाइम। तेरे तो कहते बटेऊ आ रहा है, चल गया तू। इन्हें क्यां तै लेकर आया घर में, हैं? के जरूरत है इसकी आड़ै? अरे बढ़िया, तेरी अक्कल आ गई तन्नै। यो बटेऊ बुला लिया, छोरी का तो बसाण लागी। फिर बसाऊं भी ना। भेजा है चाचा, और ऊपर तै न्यू कह के भेजा है, चार मारिए वैसे अगर फालतू बोलो तो मन्नै बुला लिए उड़ै। फिर घर ना बसाऊं तो चार के, यो ना मारे तो मैं मारूंगी तेरै। ये घर बसा, गलती आले नै तो गलती नहीं कहंदी, अपनी छोरी नै दबाण लाग रही है। तो घर में सौ लड़ाई झगड़े हो हैं। क्यों होवे? करवाओगे तो होंगे झगड़े। लेगी फिर। क्यों होवे है वे? जबान देख क्यूकर चालै तर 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 तर। डट जाओगे? यो के पर आके लिया है इसने? अच्छा, तू जब फोन ना ठावै थी मेरे, कै दिन होगे, मन्नै तो भाभी न्यू सोचा था, तू भूल गई उड़ै जाके। लाडो, तेरी मेहनत रंग ल्याई। देख, मैंने कही थी ना, मैं कामयाब होके आऊंगी, और मैं कामयाब होगी। ऋतिक भाई, भाभी सही कहवै है। भाभी ने जो मेहनत करी है ना, वा रंग ल्याई है। और जो मेरे बरगे दिमाग के बालक थे, उनके मुंह पर थप्पड़ भी मारा है। भाई, गलती तेरी एकला की कोनी, बहकावा में तो मैं भी आ गया था। देख लिया भाभी, हैं? तू ये कहा करती ना, अक या नाक कटागी, चली गई। आज जो ये ननद भाभी ने मेहनत करी सै ना, वा देख ले रंग ल्याई है। फिर तन्नै के बेरा अक या वर्दी चीज के हो है? ये छोरे तै पूछ के देख, जिसकै वर्दी लागी थी, इनकी कितनी चौड़ी छाती हुई थी। कोई बालक खूब बात करता हो ना, और वो लायक दिखता हो कि हाँ, इस चीज के लायक सै हो, उसका साथ देना चाहिए, ना कि वो दबाना चाहिए। माँ, मैं तन्नै हमेशा कहा करती, मेरा बस इब साथ दे दो, मैं आगे थारे सारे दुख दूर कर दूंगी, पर थमने कदे मेरी बात मानी ही कोन्या। फिर थमने भी तो नू दिखा था ना कि अपने घरां में दिन क्यूकर कट रहे थे, चीनी पत्ती सबके मांग के घर। सब तेरी सोच का कारण था माँ। एक बात बता, भूखे तो ना सोवां थे ना, पर तन्नै आड़ै तेरी सोच छोटी थी, तन्नै नू लाग्या करता अक ना बेशक 5 रुपये बच जाओ, पर बहू की पढ़ाई पे ना लागें वे। क्यों, बहू तो कुछ कर ही नहीं सकती। बहू बेटी तो सिर्फ घर का काम, गाल सुनना, मारपीट खाना है ना, ये चीज करना हो है ना। सारी सोच मेरी या भी ना थी, सबके मैं देख के चालना पड़े। नौकरी कित रह रही है? किसने देखे सै माँ तू, इस समाज ने, लोगां ने? अपनी औलाद ना देखी तने कदे भी। तो कौन कहे नौकरी कोन्या? जो बालक खूब बात करे हैं, मेहनत करे हैं, पढ़े हैं, लिखे हैं, उन खातर तो नौकरी सै। और जो ठाली बैठे पां भिड़ांदा हांडे, उसने नौकरी कित तै आवेंगी? वो तो मन्ने दिख गया, जीता जागता मेरे आगे सबूत है कि म्हारी बहू ने मेहनत करी और आज वा फौज में भर्ती होगी। अरे माँ, इब जितना भी कर्जा ले रखा था ना, मैं सारा तार दूंगी। इब तू दुख मत पाइए। जीजी, इब तन्ने भी कुछ करण की जरूरत कोन्या, सब के मैं अपने आप संभाल लूंगी। यो तो सही हो गया, नौकरी लाग गई, मेरे भी रुपये आ जाएंगे। ओहो। ए चाची, नू तो कोना मुंह मीठा करवा दियो भाई, थारी बहू लागी है, मेरे भी रुपये आ जाएंगे। फिर या तो या करावेगी, मैं क्यों कराऊंगी? मैं तो रुपये देने सै, तेरे खुशी 200 रुपये और बढ़ जाएंगे बेबे, अगर मैं ले आऊंगी तो डिब्बा। हाँ, तू डिब्बा ले दिए, तेरे 200 मिल जाएंगे। और थम भी सुन लो, कितनी छोरी ने सुन्नी ला रहे हो, सुन्नी ना है, परिवार सै गेल्या, मिनट एक लावेगी इलाज करते आणी, फिर थारे समझ में ना होने, जै आज पाछी छोरी कान्या आँख भी करी सै, ठाणा दूर की बात सै, अपणा आगा पाछा सोच लियो। नू कोन्या है किसके सिर पे किसे का हाथ कोन्या। अरे चाचा। अर भाभी, तन्ने भी घणे दिन चौधर कर ली। इब यो छोरा अर या बहू चौधर करेंगे इस घर की, अपणा बैठ के आराम तै सेवा करवा ली। ठीक सै देवर। अर चाचा, मेरे तै पहला इस वर्दी पे जीजी का हाथ है। देख्या इनका प्यार? देख लिया, आज मेरी भी आँख खुल गई इन नणद अर भावज का प्यार देख कर।